छोटू भाई, जल्दी पंचर बना यार, मोला लेट होत हावे। अउ भाई सोधन। अरे बोधन भाई। अरे, सुन तो। सुना। जब ले ओ चंपा ल देखे हों ना भाई, आहा, पगला हो गे हों रे ओकर पीछे। अच्छा। बहुत ज्यादा याद आथे यार। मतलब तोला ओला चंपा ला देखना जरूरी हे? जरूरी हे भाई, ओकर घर जाए लागही मोला। तो ठीक हे ना, चल मैं तोला लेके चलत हूँ चंपा के घर। चल चली। चल छोटू, पंचर बना के रखबे। चल, तोला मिला के आत हूँ चंपा से। चल। चल, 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 जल्दी चल। का खूबसूरत लड़की हे रे। वाह! लगथे एला अकेल्ला म बनाए हे। त का हमला बाजार भीतरी में बनाए हे? 18-20 के एकर उमर, लगथे बने हे मोर बर। हाँ? 18-20 साल के उमर? हाँ? आई, लगथे मोर आँखी खराब हो गे हे। छोकरी ह मोला डोकरी कस दिखत हावे। हाँ? उमर हे 55 के, हाँ? दिल हे बचपन के, हाँ? बस थोड़ा से बचे हे ओकर जवानी। आई, ओह तो मोला लगथे अरुणी रानी। मोर का जही, दिल आया गधी पे तो परी क्या चीज है। चंपा। हाँ। ला तो बेटी चाय वो। अउ एदे लावत हँव। चंपा। हाँ, लावत तो हँव। हाँ। चाय लेके ला तो बेटी। लावत तो हँव रे गा, हाँ? बहुत चिल्लाथस। बहुत टाइम हो गिस। अरे आगे, आगे, कतना खूबसूरत दिखत हे यार। देख, गरम हवे। आराम से, आराम से धर। देख, देख, देख। आहा। अउ कुछु लगही त बताबे हे, ठीक हे? हाँ बेटी। अरे, ओहो। मस्त लागत हे चाय। देख तो कैसे पिए। साले बिलई मुसवा मन ना। तंग कर डारिन, तंग करिन रे। दे तो डंडा ला, कहाँ हे रे मरे? आज मोला नहीं छोड़ों रे। धर तो कह रहा हूँ। ये तो घेते हैं, घेते हैं। कस बे, तैं हा चुपके चुपके दबे पाँव कहाँ जात हस बे? चल बे। हैं? साले, अभी रणबीर कपूर हा कटरीना कैफ ला प्रपोज मारे रथिस ना? चल बे साले, रणबीर कपूर तो थोथना में मुतही नहीं कुकुर। चल बे। साले, ठीक समय में आग बिगाड़ देथस। तोर काम ला बिगाड़ दे काम में। अरे। ता कैसे करबो? अब मैं कैसे देखिया ओला? मोर करा एक आइडिया हे। आइडिया हे? हाँ। बता। सुन ना। हाँ। कान ला नजदीक ला। ये? सही में? चलबो? हाँ। चल। चल, चल, चल। आलेख निरंजन, जय भोले शंकर, बैरी दुश्मन ला तंग कर, अउ मोर कस ला संग कर। चमत्कारी बाबा के चमत्कार देख लो, अपन बिगड़े हुए काम ला बना लो। जय भैरुनाथ, भोले शंकर, आलेख निरंजन। आओ, आओ, मिलो, मिलो, चमत्कारी बाबा से मिलो। लेवा बाबा, चाउर। नहीं बालिका, हमन लेने नहीं आए हन बालिका, हमन देने आए हन। देहे आओ, आओ, आओ बाबा जी, आओ, आओ। आलेख आओ बाबा जी, निरंजन। आओ, आओ। गुरुदेव आलेख वंदन। निरंजन। आओ, आओ बाबा जी। जय भैरुनाथ, आओ बाबा जी, आओ, आओ। बेटी चंपा। हाँ, माँ। पानी ला तो बेटी, बाबा मन बर आ हे। हाँ, हाँ, लावत हँव। दे, दे बेटी पानी, पाँव पर ले जा। हाँ। जय भैरुनाथ। खुश रहो बालिके। भैरो, भैरो, भैरो। लान तो डंडा ला रे। कोन कुकुर मोला भैरा भैरा कहिथे? अंधरा जरूर हूँ, देख नहीं सकँव, लेकिन सुनाथे मोला फुट्टा फुट्टा। धर डारिहँव ना, त मारिहँव मुटका मुटका। ओहो, तुमन का टिरिर टिरिर करत हो जी? अरे, तुमन ला भैरा नहीं कहाथे जी, ओ तो भैरव, भैरव, भैरव बाबा ल कहाथे जी। यस बेटी, वो एक शब्द है बालक, भैरवनाथ बाबा के एक शब्द। माते, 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 माते। कस रे रोगहा भड़वा बेर्रा नहीं तो, बड़ बेर के सुनत हँव। माते, माते, माते कहत हस तेला। मैं कब पी के माते हों रे? ते माते, माते कहत हस। तोला पियत देखे होही त तो कहत हे। कस रे डौकी, तैं मोर अंधरापन के फायदा उठात हस, पी के आथस, मोर अंधरापन के फायदा उठात हस। हैं? ओहो, तुमन कइसे गोठियाथव जी? तोला थोरको भरोसा नहीं हे का मोर ऊपर? कुछ भी कहत हवस। तोला पियत देखे होही त तो कहत हे। भइगे, चुप रहो तुमन हा। माते माने बालिका, माते नहीं कहत हे, तोला माते कहत हे। माँ, प्रणाम कहत हे तोला माँ। जगत जननी माँ। अच्छा। जय भैरवनाथ। त इसने नहीं कहितो महाराज। माते, मोर गोठ बात ला ध्यान से सुन माते। जो कुछ तोर समस्या हे, मोर गुरु ला बता दे। ओहा तोर सब समस्या ला दूर कर दिही। तोर घर में कोनो जादू टोना हे, बैरी बसान हे, या शादी ब्याह कराना हे, सब कुछ ठीक कर दिही मोर गुरु ह माते। का? आप मन हाथ घलो देखथो का? माते, अब बाबा हाथ घलोक देखथे, अउ पैर घलोक देखथे, माते। बेटी, तोर माथा के रेखा बतात हे, तैं कोनो समस्या में फंसे हस, चिंतित हस। हो बाबा, आप तो अंतर्यामी हो, मैं बहुत चिंता में हूँ। माते, तोर सब समस्या चिंता ला अब बाबा ले बता दे, सब दूर हो जाही, सब समस्या दूर हो जाही, यहाँ तक कि तोर बेटी की शादी भी हो जाही माते। मोर बेटी के बिहाव नहीं होत हे, कहूँ डहर ले, कोनो कोती ले बिहाव के रिश्ताच नहीं आत हे बाबा। बस, यतना बात? अरे बाबा हे, तोर बेटी के बिहाव हो जाही। माते, बाबा हा शादी कर लिही। बाबा करेगा तेरा समस्या दूर, बाबा करही तोर बेटी से शादी। हाँ माते। हाँ। हाँ माँ। हाँ। छी माँ, ये मेछर्रा साधु सन कोन बिहाव करही? मैं नहीं करंव, मैं जात हंव। चुप, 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 चुप। मैं जात हंव, ऐसे। अरे चुप रह, चुप रह, चुप। एला बालिका मन ला प्रसाद खिला के शांत कर बेटा। माते, हाँ। ले प्रसाद खा ले माते। हाँ। पड़े हे, पड़े हे, कीरा पड़े हे। रोगहा बेर्रा नहीं तो थपरा म पड़ही, बता देथंव। मुंह म कीरा पड़े कहात हवस, तोर मुंह म कीरा पड़ जाए अउ तोर पूरा खानदान के मुंह म कीरा पड़ जाए। ते चुप ना हो। नहीं बालिके, मैं कीरा पड़े हे नहीं कहत हंव, पीरा पड़े हे कहत हंव। ऐसे कहे हंव बालिके। बालिका, जरा हाथ तो दिखा। चंपा, हाथ दिखा दे बेटी, दिखा दे, दिखा दे। ले धर। बालिके, अरे, अरे, बायां हाथ दिखा बालिके। धर। आलेख निरंजन, लागा साथ थोड़ा मन। खूबसूरत हे री। का खूबसूरत हे? बालिका, तोर हाथ ला कहत हंव। अच्छा। हाँ? वाह, रेखा हे, लेकिन बीच में एक ठिन छेंका हे। कोन गुरुदेव? माते। माते? नहीं। मैं हा का करे हंव महाराज? नहीं। ते मैं माते कहत हो? माते नहीं कथूं। एक ठी बात कथूं। माते, मैं कहिथंव, एकर जीवन साथी आ चुके हे। दिल के पक्का, वादा के सच्चा, 14 जनम तोर साथ निभाही। हर दिन हर पल तोर इंतजार करत। हाँ गुरुदेव, मैं हा तो सात जनम न सुने रहे, ये तो 14 जनम डबल होगे गुरुदेव। मूर्ख, जिस प्रकार संसार में हर चीज के भाव के बढ़ोतरी होगे, उसी प्रकार जीवन साथी के भी बढ़ोतरी होगे रे। बालिके, ऊपर वाला के इशारा समझबे, तोर जीवन साथी तोर पास बार बार आही, फेर तैं पहचाने में गलती झन करबे। हाँ महाराज। अभी हमन जात हन, फिर लौट के आबो, तोर बिहाव हो जाही। ये मोर आशीर्वाद हे। जी महाराज। काली तोर सुवारा तोला बीच दुवारी में मिल जाही। हमन जात हन, ठीक हे? बालिके, मतलब तोर होने वाला पति मिलही तोला। गुरुदेव। जी बाबा जी। जय बाबा भैरवनाथ। आलेख निरंजन। माते, माते, माते। जय भैरवनाथ। जय हो।